बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति
प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ॐ क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं ह्रौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ॐ क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं ह्रौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ॐ क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं ह्रौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ॐ क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं ह्रौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ॐ क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं ह्रौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ॐ क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं ह्रौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ॐ क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं ह्रौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ॐ क्रौं
श्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ
विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रों श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रों श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रों श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रों श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रों श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रों श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रों श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति
प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं
क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै
विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्।
शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै
तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्।
ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं
शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै
तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रों श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रों श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रों श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रों श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रों श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रों श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रों श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्।
ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ह्रौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं ह्रौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ह्रौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं ह्रौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ह्रौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं ह्रौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ह्रौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं ह्रौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ह्रौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं ह्रौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ह्रौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं ह्रौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ह्रौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं ह्रौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूः ह्रौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं
श्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कों सौं। ॐ
बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्ति
प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रौं कौं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं
शं क्लीं लूं सौः ह्रां क्लीं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रां क्लीं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रां क्लीं सौं। ॐ बीजत्रयायै विद्महे तत्प्रधानायै धीमहि तन्नः शक्तिः प्रचोदयात्। ॐ ऐं श्रौं ॐ त्रूं हौं क्रौं श्रौं त्रीं क्लीं प्रीं ह्रीं हौं श्रौं ऐं ऐरौं श्रीं क्रां हूं छ्रां शं क्लीं लूं सौः ह्रां क्लीं सौं।